जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय होए सुबह के 8 बज गए हवय। तो जल्दी घर के काम ला निपटा के जेन हवय मैं नहा लिए हूँ। नहा के जेन हे पूजा पाठ करत हूँ और पूजा पाठ जेन हे लगभग मोर कंप्लीट होने वाला है। एक कमरा मा जेन हे माता रानी के मंदिर है ना, एमा के सब देवी देवता के जेन हे मोर पूजा पाठ ह हो चुके हे। और लास्ट में जेन हे मैं आरती अउ हूम जेन हे देत हूँ। तो देखो, चलो फिर ये दे पूजा पाठ हो गए हे। बस मंदिर के आंगन में जेन हे ना मोर भोलेनाथ, ओकर पूजा पाठ जेन हे बाकी हे। तो गर्मी के दिन बहुत बड़े होथे संगवारी हो, जल्दी स्नान ध्यान कर लेना चाहिए, घर के जो काम है, काबर की धूप बहुत ज़्यादा है। तो पूजा पाठ करे के बाद मैं सीधा आप मन से मिलत हूँ किचन में संगवारी हो। अउ नाश्ता जेन हे हमर घर में बन चुके हवय, है ना। अउ मैं हा ये दे खाना बनाए के तैयारी करत हूँ। तो खाना में का का बनाहूँ संगवारी हो, आप मन हा देखियो, तो वीडियो में लास्ट तक जरूर बने रहिहो। वीडियो अगर अच्छा लगथे तो चैनल ला प्लीज सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो का सब्जी बनात हूँ आप मन ला दिखाहूँ। बहुत ही अच्छा सब्जी आज खाए के मन हे, काबर कि गर्मी के दिन आ गए हे। गर्मी के दिन में ना ये सब्जी खावे ना तो बहुत ही अच्छा लगथे। वैसे तो गर्मी के दिन में मिर्चा मसाला वाले सब्जी नहीं खाना चाहिए, पसंद भी नहीं आवे, काबर कि सेहत ला नुकसान करथे। तो देखो बन गए हे मेरा चीला बने हे, पराठा बने हे। ए जगह जेन हवय ना भात फ्राई भी कर दिए, मतलब रात को बचे हे ओला फ्राई करे हाँ। अउ ये जगह चावल बन चुके हे अउ सब्जी बने हे। तो देखो का सब्जी बने हे, तो चीला की कढ़ी सब्जी बने हे। चीला साग मतलब खट्टा में बने संगवारी, बहुत ही अच्छा लगथे। ओखर बाद बन चुके हे मोर पापड़ ला भी मैं ह फोड़ दिए हव। ये देखो खाए बर दाल भी पक गए हे मोर। तो चलो फिर खाना वाना जेन हे कंप्लीट बन गए हे, तो मैं ह निकाल लेथव खाना ला अउ परोस देथव घर के सदस्य मन ला, मतलब सियान मन ला पहली जेन हे खाना खिला देथन, ओखर बाद फिर हमन ह खाथन, है ना। वैसे तो नाश्ता सबके हो गए हे। तो अभी समय जेन हे संगवारी हो लगभग 11:30 बज चुके हवय और खाना बन गए हवय मोर, तो सब झन बर निकाल देथव मैं ह। तो ये देखो चावल निकाल दिए हव, दाल निकाल देथव और ओखर बाद फिर मैं ह निकालिहव सब्जी ला। तो ये है फुल कांस के थाली संगवारी हो, कई घर में जेन हे नहीं परोसय, लेकिन मैं हमेशा जेन हे फुल कांस के थाली में जेन हे अपन पति देव और बाबूजी ला जेन हे देथव। घर के सियान मन ला हमेशा देना चाहिए। वैसे ही पूजा पाठ में हमन ह हमेशा उपयोग करथन फुल कांस के थाली के। तो ये जगह जेन हे सब्जी भी मैं निकाल देथव और सब्जी जेन हे ना बहुत ही अच्छा बने हवय, लेकिन चीला ला जेन हे ना मैं पतला कर दिए हूँ, एखर सेती मोटा मोटा बनाना चाही, मोटा मोटा जेन हे नहीं घुलय। तो सब्जी चावल दाल निकल गए हे, ओकर बाद फिर पापड़ निकाल देथव, फिर परोस देथव संगवारी हो। आओ आप मन भी दोपहर के खाना खा लो हमारे यहाँ, है ना। वैसे तो हमर छत्तीसगढ़ में नियम है कि कोई भी आथे ना तो बिना खिलाए पिलाए अपन घर से ना विदा नहीं करना चाहिए, काबर कि अतिथि देवो भव ऐसे बोले जाथे, हमेशा सम्मान करना चाहिए। तो देखो मैं परोस दिए हाँ। वैसे टेबल कुर्सी जेन हे रखा है ना, ओमा नहीं खाए मोर पति देव, हमेशा जेन हे नीचे जमीन में ही बैठ के खाथे, मतलब धरती माता में ही बैठ के जेन हे बढ़िया से आसन लगा के खाना पीना चाहिए। फिर मैं दोपहर के जेन बर्तन हे वो सब ला जेन हे धो मांज के ले आए हाँ बाहर से। धूप तो बहुत ज़्यादा है, लेकिन का करबे, एकर जुगाड़ मैं ह करत हूँ संगवारी हो अपन किचन म। हो सकथे 8-10 दिन में जेन हे हो जाए। तो जितना भी बर्तन है ना सब ला अच्छा से जमा देथव मैं ह। अउ खास करके गर्मी के दिन में ना बहुत ज़्यादा इस्तेमाल होथे गिलास ह, है ना, सबके घर में। तो गिलास ना पानी पी पी के जेन हे बाहर में रख देथे, वो पूरा फैले हुए रहिथे, तो बहुत ज़्यादा इस्तेमाल करथे गिलास के। अउ मांजे धोए ला भी ज़्यादा पड़थे सब घर में। दोपहर के समय जेन हे ना, सोए के बाद, थोड़ा से आराम करे के बाद जब फिर उठथे तो फिर से भूख लगथे, काबर कि बड़े दिन हो गए हे बोरे बासी ऐसे करके। लेकिन बोरे बासी नहीं खाए, लेकिन हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जी हे 1 मई को सबला आदेश करे कि अपन छत्तीसगढ़ के जेन हमर मन के संस्कृति में शामिल रहिस हवय, है ना, हमर मन के बोरे बासी इला खाहा, ऐसे करके बोले हे। तो देखो कौन कौन जेन हे खावत हे। वैसे तो हमन ह खा लेथन, है ना, बोरे खाथन, बासी खाथन, ऐसे नहीं है कि हमन गर्मा गर्म खाबो, नहीं वाले बात नहीं है। हमन ला सबे सूट करथे संगवारी हो। कई झने मन ह बोलथे कि बोरे बासी खाए से सर्दी होथे, ऐसे करके, लेकिन सेहत बहुत अच्छा रहिथे। मैं भी मानता हूँ एला, बोरे बासी खाए से शरीर बहुत ही अच्छा रहिथे। आप मन भी खा के देखव गोंदली के संग में, चटनी के संग में। तो चलो फिर बर्तन जेन हे मैं जमा दिए रहे हूँ, अउ देखा ओखर बाद फिर का हालत होए हवय मोर किचन के। ऐसे तो मैं ह नहीं फैलाव संगवारी हो, लेकिन दोपहर के समय देखा सो के उठिस मोर बेटा तो का करत हे तेन ला। जय जोहार बोल। जय जोहार। का बनात हस? पास्ता। पास्ता बनात हे, देखो ये ह। तो जब भूख लगथे ना, तो ये ऐसने बना। पास्ता बनाथे। पास्ता का पास्ता, पास्ता बनात हे, पास्ता। का डाले अभी? अभी फोड़न में एला टमाटर डाले हैं। टमाटर डाले, इतना सारा प्याज, हाँ? वो डलही ना हो। और ये देखो एकर सामग्री, हाँ, देखो ढक के रख। और ये है पास्ता, पास्ता गरम पानी में डाले, निकाले काहे नहीं हस? वो गरम पानी में है ना, तो एकदम गरम। निकाल के रख बेटा। हाँ, ये देखा पूरा, अब ये जितना तो खाही, लेकिन पूरा फैला दिए ना, ये सब ला मोला साफ सफाई करे पड़ही। पूरा काम करके मैं, हाँ, दोपहर में वीडियो एडिट करत रहे हूँ, लेकिन इखर मन के देखो, ये जेन हे, ये काम करे हे एक झन, तो यही काम होथे संगवारी हो लइका मन के। ये देखो, चारों तरफ फैला दिए हे। चलो फिर निकाल दिए, ठंडा पानी डाल दे थोड़ा से ऊपर में, है ना। ये देखो, ठंडा पानी भी डाल दी और अच्छा से, है ना। चल चल बना, ओकर बाद दिखाबे, और हमन ला खिलाबे आज ना। ये देखो सब पास्ता। टमाटर भुंजा के तो ज्यादा ये मत कर। एमे थोड़ा सा पानी डाल। चल, पास्ता बना के सब झन ला खिलाबे, ठीक है। चाय भी बना देबे। और मैं हा अपन काम करत हूँ। तो संगवारी हो, ये जेन हे कैसे पास्ता बनावत हे, आप मन देखियो। मेहनत के फल लाल होथे पास्ता साथ। अच्छा, और चिल्ली सॉस ला? ये दे। तो संगवारी हो, अभी शाम के समय हो चुके हवय और हमर मन के काम तो जेन हो गए हवय, और जितना भी पास्ता जेन बना रहिस हे ना, तो जितना भी फैले रहिस हे सब पास्ता का पास्ता। यही बना रहिस हे भाई। पंखुड़ी बनाए हैं। मेटल। और तैं का बुता करे हस आज? मैं पास्ता बनाए हँव। और अभी बनाथन mini cooler homemade. Mini cooler? हाँ। एमा मोटर फिक्स करबो। हाँ। ये दे, ए पीछे में ये दे। ये दे डिवाइडर में सब है ना, और ये पंखा बना का हे। ये पंखा। और मैं हाँ काटे हवे ये दे मोटर बर ये दे। अब मोटर लगही एकर, ए मेरन ऐसे, ऐसे लगही। पंखुड़ी भी हवय एक ठिया। पंखुड़ी लगही एमा। एक ठिया पंखुड़ी। और ओकर बाद एमा ले बैटरी में जुड़ी, नहीं तो फिर डायरेक्ट चार्जर में जोड़बो। ये हवा चार्जर। और यही बना रहिस पास्ता, लेकिन बहुत अच्छा बना रहिस हे, है ना। चलो। तो ये देखो, चलो, ये मतलब छोटा बनाइस हे, अभी पंखा बनाए हे, अब पंखा भी एमा चलत हे। अब ओरिजिनल कूलर टाइप बनाए हे, नहीं, हवा आत हे। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगी, सब कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो। तो का बोलना है? जय जोहार, जय छत्तीसगढ़। तहूँ बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Like, subscribe and share, comment जरूर करिहा। ऐसना हमारे देसी जुगाड़ू आदमी बस। चलो तो बाय बाय। दिखा दे लो।